हाँ। वो तो उड़े भी ना पाया बेबे, मैं तो सारा देख आई बेटी। नहीं पाया माँ? और वो तेरा ताऊ कोनी? कौन? तेरा ताऊ नफे, हाँ। उस पर भी रुपये ठा रहा सै वो। मन्नै तो आज बेरा पट्या सै इस बात का भी। यो छोरा ना छोड़े कित्ते के। एक बात कहूँ, उसने सारा घर बर्बाद कर रख्या है। अगर एक बालक निर्भाग हो जा ना माँ, तो उसमें सारी जिंदगी बर्बाद हो जाएगी। ना तो अपने घर की सोचता, ना अपने परिवार के बारे में सोचता, और तो और अपने शरीर का ही कोन्या वो, तो दूसरे के बारे में के सोचेगा? कोनी सोचे बेटी, के था अर के हो गया, उसकी शकल देखण जोगी हो रही सै। 60 बरस का लगण लग गया अब तो पहले। 60 बरस का तो माँ आप लागेगा। सुबह जा ले ठेके पे, उकी दारू ना उतरती, ना घर का बेरा घर में के चाल रहा है। इब तू ए बता माँ, के कर सकां हाँ? करणा के होता बेबे, ये मांगणिये मेरी खाल पाड़ै हैं, कदे कोई आ खड़्या हो गेट आगे, कदे कोई। मन्नै तो घणी शर्म आ सै, उस छोरे को तो लिहाज सै कोनी। माँ, मेरे एक बात तो समझ में ना आती। हाँ। उसका कर्जा देण आले दे क्यों हैं? उनकी भी कती शर्म बाज रही है। उन्नै नू नहीं बेरा यो कित तै देगा, ना तो ये कमाता, ना हमारे घर में कोई इतने किल्ले बोते जो कर्जा तार देंगे। बेटी, मैं बताऊं तन्नै, भूखा नै रोटी नहीं मिल्या करै, अर दारू पीणिये नै रुपये पक्के मिल्या करै। माँ, मन्नै तो देख लिया, कुछ कोन्या होणा। आखिरी में जाके मन्नै दिहाड़ी मजदूरी करनी पड़ेगी। ए बेटी, इसी बात ना करै, इब्बे मैं जीऊँ सूं। तेरा सुसरा होया करदा ना, गाम में पूरी चौधर थी, लोग पंचायत में बुलाया करदे, अर इब लोग म्हारे घरां आणा पसंद कोन्या करदे नै। इस छोरे इसी माटी कूट दी जमा। क्यों करेंगे माँ? गाम में तो सारा नू रुक्का पड़ रहा है, इनका छोरा नशेड़ी सै, नालियां में पड़ता हांडे जा है, घर में खाण नै दाणे कोन्या, भीख मांगण की हालत हो रही है। तू बता फिर माँ, क्यों आओगे? आज के टाइम में माँ, अमीर की लोग इज्जत करें हैं, गरीब की नहीं। मन्नै सारे हालात वक्त देख रखे माँ। बेटी, तन्नै किते जाण की जरूरत कोन्या, याणी सैणी सै अर लोगां का मुंह ना पकड़या जावै। फिर के माँ, मन्नै तो बेरा मैं किसी हूँ, मेरे भगवान नै बेरा। काम तो करके खाया गुजारा होगा माँ, घर में कोई चून गेर के कोन्या जावै अपने। तन्नै मैं आप ल्याके दूंगी, चाहे मैं कड़े तै ल्याके दूं, मैं दिहाड़ी कर लूंगी, मैं तन्नै ना लिकड़न दूं घर तै किते भी। उसकी तो शर्म उतर गई। तू कितना काम करेगी माँ? तन्नू बेरा बुढ़ापे में तेरे हाड़ गोडे काम करते कोन्या, और बाहर दिहाड़ी पर जाओगी। फिर के करूँ तो? और के मैं अपना आप न रोऊं? करूँ के माँ, मैं मर गई के? कोई बात नहीं, तेरे छोरे ने, वो गलती करण लाग रहा है, मैं तो नहीं कर रही। बेटी, तन्नै ना जाणा किते भी, इस बारे में आगे कहिए भी मन्नै, आज तो तन्नै कह दी सै। माँ, तेरी बात भी सही है, पर घर में तो खाण नै दाणे कोनी, और नू कत्ता ही लोगां का मांग मांग के ल्याओगी तू चून, नू पूरे कोन्या पाटै। देखी जागी बेटी, मैं तो नू सबर कर रही हूँ, कदे तो सुधरेगा। परमात्मा कोई याणा स्याणा दे दे, तो के बेरा इसकै अकल लागे जा। माँ, मैं तो नू चाहूँ, ये बालक ना हो ना, तो बढ़िया है। इब तो मेरी बिरान मोटी हो रही है, और काल नै बालकां की होगी। ए बेटी, नू ना बोले। सही बोलूं माँ, गलत के कह दी इसमें मन्नै? म्हारे खाण के लाले हो रहे हैं, उन बालकां का भविष्य कित तै बनेगा? मेरा भी जी करै है, कोई मन्नै दादी कहणी आओ, मेरे पोता पोती आंगली पकड़ के मेरे गेल्या जाओ बाहर। माँ, तेरी सारी बात जायज है, तो फिर मेरा भी सा जी करै है कि मेरे बालक बढ़िया स्कूल में पढ़े, बढ़िया ओढ़े पहरे, और जिसमें मेरी इतनी हालत खराब हो रही है, तो माँ, बालकां की इच्छा कित तै पूरी होगी? बेटी, सारे दिन सुथरे आवेंगे, कदे तो सद्बुद्धि देगा परमात्मा इसनै, इसी बात ना सै। 12 साल में कुरड़ी के भाग जाग्या करें। उसनै सद्बुद्धि कोन्या मिले माँ, वो ढीठ है और ढीठे रहेगा। उसनै अपने घर के हालात कोन्या दिखते, बस उसनै तो अपनी अय्याशी जिंदगी, ऐश मौज ये दिखे हैं। क्यों सारी बात कुहावै मेरे मुंह तै, छाती भर राखी उस इंसान ने मेरी। ए बेटी, तन्नै मैं के कहूँ, मेरी कूख ना दोष सै, नी मन्नै क्या ना सुणनी पड़ै। कृष्ण पीस्यां में तोल देगा, पीस्यां में। बना है चौधरी, मोल ले लूं सारा गाम नै। हांडी पाकै सै आड़ै, कृष्ण आगे कौन बोल जे। खाणा बना लिया? खाणा ल्या मेरे खातर। अरे तेरे आगे तो कोई ना बोल सकदा, निकम्मा। अरे तेरी हालत देख ले, क्या हो रहा सै? के बात माँ, के दिक्कत होगी? के टेंशन तेरै? बैठ आड़ै, मैं बनाऊं ना, मेरे आगे बोले। हाँ, हाँ, यो तो गाम का चौधरी पाक रहा है, इसकै आगे कौन बोल सके है? मेरी माँ नै मैं चौधरी जाम्या था और चौधरी रहूंगा। कुत्ते का गू। तो मन्नै राख राखी जाट है। तन्नै कोनी राख राखी मैं, मैं रह रही हूँ, वो भी अपनी इज्जत के मारी। तन्ने? तू मन्ने राख रही? तेरे बरग्यां की लैन ला दूं लैन, अर जी में आवै उसने ल्याऊं छेड़ के। अरे शरमा ले किमे, या भले घरां की बेटी सै जो तेरे डट रही है, ना तो मन्ने तू जाम रख्या है, तेरे धोरे मैं भी ना डट सकदी नै। माँ, तू इसकी मेर लेवै, अर तेरा बेटा नू कह तू काम का कोनी। या मेर लेण की सै तो मेर ल्यूं सूं, तेरी किस बात में मेर ल्यूं? पूरा गाम में चौधर है तेरा बेटा की, किते जाके पूछ लिए, सारे जाणे हैं। कुत्ते की गू चौधर सै तेरी गाम में, कुत्ता नहीं पूछता तन्ने मैं। मार के काट के दाब दूंगा, फालतू नहीं। अरे ना बोले इतना, ना बोले बहू गेल्या। के बात माँ, मेरी बहू, बोल कोनी सकदा? तन्ने बता दूं के तेरी बहू सै? किसने समझा माँ? तू माँ। इसे किमे पल्ले कोन्या पड़ता। इकी होगी आदत खराब। मेरी आदत खराब? हाँ। तन्ने कहूँ करे तू। के करूँ मैं? बताइए। मैंने तेरे तीन बार रोटी ल्या। कड़े तै रोटी ल्या के देवै तन्ने? चून ल्यावै सै कोए घर में, अक साग ल्यावै सै तू? कित तै रोटी ल्या दे या? चाकी पै तै ल्याऊं कहवै तो इब्बे। हाँ, हाँ। चून। यो ए काम रह गया, चोरी करेगा, डाके गेरेगा लोगां के घरां में। चोरी। मेहनत का कमाणा तेरे बस की कोन्या। काम सारे जाणू मैं, फालतू ना बोले माँ। चोरी करना। समझा दे इसने, समझा दे। अरे वो तो घणी समझदार सै, समझ तो तेरे कोनी लगदी, तेरे कद बुद्धि आओगी? अब बूढ़ा होण नै चाल पड़्या तू। ना। तन्ने शर्म ना आंदी रे, इस उम्र में मैं पोता पोती खिलाण की सूं, अर मैं दिहाड़ी पे जाणा पड़ै सै मन्ने, किमे लिहाज कर ले रे बेटा। हाँ, सुण, उरे, उरे ने मुंह कर। हाँ, तेरी बता, तेरी बता। परस में 1000 रुपये रखे रे, कित गए? 1000 रुपये? हाँ। मेरे काढ़ रखे तन्ने, मेरे पाए कोनी मेरे माँ बटुआ में 1000 रुपये। यार, क्या काढ़ पाछे तै? अच्छा, मेरे रुपये धरे ओड़ अर मैं ही काढूंगी। क्यों घणा स्याणा बण रह्या, तेरे कती शर्म कोनी आती के? अरे, के कह सै तू बहू नै? रुपये काढ़ लिए? तू तेरा ताऊ नफे पे 30,000 रुपये ले रहा सै, अक बहू के पेट में दर्द हो रहा है, गड़बड़ होगी। रे तेरे किते शर्म सै? तन्ने कड़े कड़े तै भुगतूं मैं। कौण कहवै है मैं उस पै रुपये लिया? नू के कौण कह है? राह में हेर के खड़्या हो गया, 20 माणस जुड़ गए थे उड़ै। ओ नफे, तन्ने हेर के खड़्या हो गया? अरे तन्ने इतनी तो शर्म आणी चाहिए, के बोल्या तू? बहू के गड़बड़ होगी। मन्ने किमे कोनी कह्या, अर उसके रुपये दिया मैं, समझ गई? दिया या? मांगणिये घर ना के छड़दम तारेंगे ना, अर म्हारी जात खराब करेंगे। तू तो जब भी ना सुधरे। माँ, वो इसकी कोन्या होवे, म्हारी होगी। काट के गेर दूं, आड़ै कोई बार ना मेरा पैर धर दे इतनी, काट के गेर दूं। खुद अपने पैरां पे तो खड़ा हो नहीं सकता, बोल्या तेरे तै जाता कोनी, काटैगा कित तै तू? तो रोटी ल्या दे। रोटी कित तै ल्याऊं? चून ल्या के दिया है, सब्जी ल्या के दी है? ठीक सै भई, मैं आंदा ही कोनी घरां। मत आवे। खुआ दे इसने छोले भटूरे, इसके खातर पो दे अड़ पलोथणे। तू मेरा अंगोछा दे, खड़ी हो। कित जागा तू? मैं जाऊं बाहर। तू आज बाहर लिकड़, तेरी जद नहीं मन्ने टांग तोड़ी, तू क्या याद रखेगा? माँ, गेट ना बंद कर, इसने कमरे में बंद कर, फिर मैं देखूं क्यूकर लिकड़ेगा यो। के करे कमरे में बंद करके? तू बाहर जाके दिखा फिर। मारेगी मन्ने? यो काम तो मैं कोनी कर सकती। मारेगी के? माँ ही सुथरी लागा करती। अगर पहला माँ तै लगाम डाल ले ना, तो आज या नौबत कोनी आवे, बेशरम इंसान। या अच्छे घरां की सै, शर्मदार घर की। ना तो लट्ठां में के काढ देवे ना, तू ये लक्षण करे को ना। या अच्छे घरां की, या अच्छे घरां की के? और? मेरा दिमाग खराब ना करो। आउट हो जा, छोड़ दे मन्ने। सो जा, तन्ने काम के सै? पीणा, खाणा अर सोणा। माँ। बाकी तो बहू की अर मेरी हो रही सै ना। माँ, मेरा बाबू आंदा नहीं आज, मन्ने ये बात कोनी सुणनी पड़ रही। रे तेरा बाबू आंदा तो तू ये काम कर दे रे, तन्ने जीता मार दे रे वो। तू माँ छोड़ दे मन्ने, बिक जाड़ता है। पड़ गई बाबू, ये तो काम में ही पड़ गया। आग ला दूंगा मैं। तो अरे, धानां आळा भी खून पी लिया। सारा काम बन गया, लास्ट आली बारी बारी और रहेगी, घाम हो जे फिर तो। आ गई जी। क्यां पै लाग रही है? झाड़ू काढूं थी, लास्ट आली थोड़ी रह रही थी। अरे के आ गया, खून पी लिया नी धानां आळा। ये बिहारी ना तो टेम पर काम करके दे, अर ना पीसे चाहिए पहली। तामे सारी हाण भड़क ना लिया करो, न्यू ए चालदा रहेगा काम, आज नी तड़कै बण जेगा। के भड़क को ल्यूं, न्यू के भड़क ना ले। एक बात बता, जब तेरे जितना नरम ना हो जा ना, तो ये जमा भी काम करके कोन दे। मैं न्यू कहूँ, तम एक आधा दिन मन्ने भी ले चाल्या करो खेत में, मैं भी देख आऊँ, कै किल्ले ला दिए, कै किल्ले रह रहे हैं। अच्छा, इब यो काम बाकी रह गया के लुगाइयां ने खेत में ले जावांगे के, फेर म्हारा के फायदा सै? तो न्यू हांडण फिरण तो जा सकूं मैं, जिस दिन बेली हूँ ले जाया करो, मैं भी देख ल्यूं खेत के रुंग किसे का होवै। सारी हाण घरां ए घरां, घरां ए घरां। तू नंबरदारां के ब्याह राखी, कोई फद्दू घरां ब्याह राखी सै के, घर ही ऐश कर तू। ब्याह तो नंबरदारां के राखी हूँ, फिर खेत तो अपने होगे स्याणा। तू एक बात बता, मैं के न्यू कहूँ तू ब्याह को राखी नंबरदारां, फिर खेत में जांदी सुथरी को लागै मन्ने तू। खेत में सुथरी ना लागूं ने, तो मन्ने आज पार्लर में ले चालो, मन्ने बाल स्ट्रेट करवाने। तू एक बात बता, पार्लर तेरे तै अच्छा सै के? यो दो दिन और खेत आला रह रह्या सै, पार्लर में कह तू, पार्लर आला ने घर ही बुलाए दूं। भी मतलब नहीं है, मन्ने हांडण फिरण ना दियो थोड़ा घणा, इसे घर में ही राखना है कैद। दो घड़ी फिर आऊंगी मैं भी। तू एक बात बता मन्ने, तेरे तै अच्छा मन्ने के सै, तेरी खातर हांडूं सूं मैं भी। चलो, इब अपने जीरी जारी कितने किल्ले रह गए लाने? आज पाड़ा पाट जाना चाहिए, सांझ ताईं ये ढंग तै काम करेंगे तो लगवा लगू दी। वा जोन सी लाग रही, वा तो ठीक लाग रही होगी। ठीक खड़ी सै ताईं तो। ठीक, उसे में ठीक है अपने। अरे ठीक तो जो है, यो ऊपरला भी तो बरस्या कोनी, यो किमे बरस जा तो ठीक था, नहीं वो दिन रात ट्यूबवेल और चलाने पड़े सै। थारे कहण ते तो बरस्या कोनी, अपने हिसाब ते बरसेगा यो, फेर भी भड़क ले जाओ तम। अरे के करूं, तो सोचनी तो पड़े सै, माणस ने तो सारी चिंता रहे सै। ना चिंता करे करो नी इतनी, क्यों चिंता करो तम? इतना अपना सुथरा काम रहा, इतने किल्ले रहे, अच्छे साधन रहा, फेर भी भड़क। तू इबे घर ही रही है, तन्ने बेरा कोनी बाहर का। मन्ने जाणा भी कोनी बाहर। माणसां का भड़क बहुत हो सै। तू मेरे लिए भड़कां छोड़, कोई चाय पानी बना ल्या ना। चाय तो बना ल्याऊंगी, चाय के करोगे? रोटी बना रखी है, रोटी खा ल्यो, आ फिर बाजार में चल लांगे। अरे कह दी रुक जा दो दिन, फिर बाजार तेरे तै अच्छा सै के, ले चलूंगा। ये मेरे तो दो दिन इंतजार कोनी होवे, ये मेरा आज जाण का जी करे, आज ही चल लांगे। खेत आला कोन छोड़्या जा देख, परसों ले चलूंगा, मान जाया कर। चाय बना दे। चलो अच्छा, फिर। रोटी घाल दे, रोटी तैयार सै तो रोटी घाल दे, चाय बना दे। तम इतने प्रेम तै कहो तो चलो, दो दिन पाछे चल पड़ांगे। परसों ले चलूंगा। चलो ठीक है, पक्की होगी? जम्मा। ठीक है, आओ फिर रोटी घाल लूं मैं तक। बेरा है कोन दिमाग में के बड़े रे, न्यू कोन बेरा तेरी खातर हांडै, और किस खातर हांडै, बता भाई। गुंजन, ठीक है? ठीक सूं जी, बस दिनां ने धक्के दे रही हूँ। और तू सुना? क्यों दिनां ने धक्के क्यों दे रही है? इसी बात क्यों बोल रहा है तू? तन्ने किमे परेशानी है? परेशानी तो क्या हुई थी, तन्ने ना बेरा तेरा देवर दारू पीवे जी। फिर दारू तो पीवे है, फिर और के दिक्कत होगी घर में? दिक्कत? या ही तो बात सै, ना तो घर में खाण ने दाणे अर ना वो कमाता। अच्छा। और तो और गली आले पड़ोसी वो और मजे लेवे हैं। कई ये दिनां में दिखी मन्ने तो, अरे या ये माड़ी सी खबर सुनावे तू तो, कोई खुशखबरी भी सुना दे कर कदे। खुशखबरी कित तै सुनाऊं जी, किस्मत में दुख लिख राखे जी। फिर या तो गलत बात है, छोड़दा कोनी के वो दारू दुरू? हमने तो घणी ए कह ली बेबे, माँ कहे जा है, पर उसके तो कान पर जू ना रेंगती, कोई फर्क ही ना पड़ता। वो न्यू सोचे कुत्ते भौंके हैं, भौंक कर रह जाएंगे, और मैं अपनी मस्ती में न्यू झूमता रहूं। जीजी, न्यू तो काम कोन चाले घर का, नाश ही हो जाएगा फिर तो थारा। मन्ने तो दिखे जीजी, यो घर ही छोड़ कर जाना पड़ेगा, पर यो सुधरे कोनी। हैं जीजी, न्यू घर छोड़े पार पड़ जाएगी? तेरे जाए पाछे और घणा पीवेगा। फिर इब के न्याल कर रहा जीजी, इब भी घर का नाश ठा रख्या उसने। जीजी, उरे रहण का बहुत फर्क होवे, अर तू चली जाएगी तो जमा ई घर का नाश हो जाएगा। तो मेरे धोरै कोई राह तो ना छोड़ रख्या जीजी, मन्ने तो इसा लागे कि तो कुएं में कूद के अपनी जान दे दूं अर या मैं अपने घर चली जाऊं। इतनी माड़ी बात नहीं सोचे कदे, तू गलत सोचे इब। टूट ली बेबे मैं तो, ना तो घर संभाल जाता और ना मैं अपने आप ने संभाल पा रही, और संभालू भी किसने, घर में आदमी तो कोनी। देख बेबे, न्यू हिम्मत ना तोड़े, हिम्मत तोड़े घर का ही नाश होए करे। जे तू ए हिम्मत तोड़ देगी, फिर तेरी सासू ने कौन संभालेगा, कौन उसने संभालेगा? तम जितनी भी कोशिश कर सको नी, उसकी दारू छुटाने की कोशिश करो। जब जी रही हूँ, मन्ने सासू दिखे, ना तो इसका दर्द देख्या जाता, ना दुख देख्या जाता। खैर छोड़, तेरे घर सब बढ़िया? हाँ, म्हारा तो सारा ठीक है। अच्छा, और तेरी सासू? मेरी सासू भी ठीक है। 1 किल्ला 2 किल्ला जीरी लाने रह रहे हैं बस, और सारा जीरी ला दी। काम धंधा बढ़िया चल रहा है? जमा बढ़िया चल रहा है। मन्ने तो कदे खेत में जाके कोन देख्या, ना न्यू बेरा किन्ने खेत है किन्ने नी। कदे कह दूं तो न्यू कह देगा, के करेगी तू, घरां ए रह। चलो बढ़िया जीजी, किसे की तो जिंदगी बढ़िया ढाला कट्टे। ना बेबे, मेरी तो जमा एंडी कट रही है। चलो। इसा भगवान करे कसम सब ने मिले। माँ। हाँ बेटा। कढ़ी बनाऊं थी, वो मेथी की डिब्बी ना पाई। भीतरे पड़ी थी बेबे, देख ले। किशन है? कौन सा है? राम राम ताई। राम राम भाई। वो किशन किन जा रहा है? पिछाण्या कोनी भाई, तू किसका सै? ठेका आला हूँ मैं। तो फिर म्हारे घरां के करणा है? मेरे उधार आले रपिये लेण आया हूँ। भाई, कृष्ण तो जा रहा बाहर ने, अर घर ने क्यूकर आ गया तू दारू के रुपये मांगण खातर? तो उसने पी राखी ताई, इसमें मेरी के गलती है? दारू तो आपने उसते दी थी ना, म्हारे तो ना दी, तो रपिये भी उसे टाइम लेवे। उसने मेरे आगे हाथ पैर जोड़ लिए, ठीक सै। ले भी हाथ पैर जोड़ लिए, फिर न्यू कद ताई उधार देगा? भाई, हाथ पैर हम भी जोड़ लेंगे, ले हमने भी दे दे किमे, म्हारे दाणे कोन्या, दाणे गेर जा, दारू ना मांगदे हम। इस बात का मन्ने कोन बेरा ताई, मेरे रपिये दे दियो, ठीक सै, कह उस पे दुआ दियो। तो हम कित ते देंगे जी? मन्ने के बेरा, कड़े ते दियो ताम। जब तो तन्ने बेरा ना था, यो पियक्कड़ है, रुपये ना देगा, तू आड़े आके भी नोट गिणवा दूं तन्ने। ताई, मेरा काम है दारू बेचण का, ठीक सै, मेरे पे लेण आओगे तो देऊं भी गा। भाई, घरां आण की जरूरत ना सै, बाहर का हिसाब बाहर करया करो। आज तो आड़े आ गया सै, मन्ने आइंदा ना दिख जिए तू। ताई, नू कुकर बोला है, दारू प्या राखी गोज तै, ठीक सै, बांह मरोड़ के ले लूंगा पीसे। म्हारे तै पूछ के प्याई थी, आ गया रे दादा पाक के, मारूंगी ना जाड़ा के ऊपर, चला जा बाहर ने। ताई, जाड़ पे मैं ही मारणा जाणू, ठीक सै, इस तरह। हाथ है, तेरे माँ बाप तै भी न्यूए बोल्या करे के तू? इसमें माँ बाप कड़े तै आगे बीच में? फिर हमने कही थी तू उनतै रपिये दे। दारू पी राखी उसने, ठीक सै। डूब गए तेरे रपिये। रपिये दे। म्हारे तै पूछ के प्याई थी तन्ने दारू? इब तो रपिये दे ही सरेगा, ठीक सै। हम तो ना द्यां, अर तू रास्ता नाप ले। ना एक लगा रे पे गाल पे। एक तो जबान संभाल के बात कर ले, तन्ने बेरा किस गेल बात करण लाग रही तू, घर ते ठुआ दूंगा, आई बात समझ में? इतनी हिम्मत कोन्या, मेरे तै लाग के ने बीच में तै पाड़ ल्यांगी, हाथ तो लगा के दिखा तू। वो तो टेम बतावेगा बीच में तै कौन पाड़ेगा, फिर हांडोगे ना हाथ पां जोड़दे। तेरे आगे हाथ पैर जोड़ांगे, लगा ए हाथ, लगा, तेरी माँ ने दूध पिया तो। ए रुक, रुक जा बेटा, मैं जोड़ू सूं तेरे आगे हाथ, ठीक सै, हम पुचा देंगे। पुचा देंगे कोनी ताई, शाम तक आ जाने चाहिए। आ जाएंगे बेटा, आ जाएंगे, जा थारे घरां। अरे एक इस बन्नो ने संभाल लियो थारी, किमे ज्यादा ही बोले है। कोई बात कोनी बेटा, समझा लूंगी, जा। इबे तो बोली बोली हूँ, इब आई दोबारा म्हारे घरां तू। ए चुप रह जा, म्हारे लिए बेकार सै, ना कोई बोल जाए के घरां ना आके ने। माँ, मन्ने तो चुप करा देगी तू, अर जो ये तीसरे दिन मांगण आण लाग रहे, इन्हें कित तै चुप कराओगी? किस किस के आगे हाथ जोड़ेगी अर किस किस तै रपिये देगी? ये किस ढूंढ ने डिगाओगी के? ढूंढ डिगा, ते पांडा ना छुड़दा दिखदा मन्ने। छोरा ने तो सागी खराब माटी कर दी। मेरे तो समझ में ना आ रही ना, करां तो करां के? करां के माँ, पहला तो तन्ने छोरा सर पर चढ़ा लिया, अर इब डांटे तो डटता नहीं। तीसरे दिन के उलाहने हो गए, जिंदगी तो मेरी बर्बाद कर दी माँ। तेरा कुछ ना बिगड़या। अगर तू पहला मुंह फूक दे कि इसके रोज के ये तीसरे दिन है, किते चोरी करना, किते दारू पीना, अरे इतना थोड़ी ना होया करे माँ। हे मैं कित जाऊं, किसके घरां बड़ूं? मेरी तो जिंदगी बर्बाद कर दी माँ। हाय बेटी, चुप हो जा, रोवे ना। मन्ने के बेरा था यो इसे काम करेगा। मन्ने तो सोची ले थोड़ी मोटी ले, ब्याह पाछे सुधर जाएगा। मन्ने तो न्यू सोची थी। माँ, जो तू या न्यू कह ना थोड़ी मोटी सोची थी, इन्हें बातां के कारण बालक बिगड़या करे। अगर तन्ने बात का ना बेरा हो तो, जब हम बालक ने थोड़ी सी ढील द्यां ना, तो वो खुला सांड छूट जाए। वो न्यू सोचे ना तो मेरे कोई आगे पीछे, ना बड्डा ना स्याणा, मरे बरोबर हो जा घर के तो। फिर घर के थोड़ी ना दिखे है, फिर तो बस अपनी अय्याशी अय्याशी दिखे है, ना उन्हें लुगाई दिखती, ना उन्हें माँ दिखती, ना अपनी इज्जत दिखती माँ। ए बेटी, बस, मैं तो पहले मरी पड़ी सूं ना भूखी। काश कर रखी है। इब सोवांगे आराम तै। काश कर रखी है। आराम तै सोवां ना, के दिक्कत के? या के बनी रहा? तेल त्याल तो फुल घाल के आया था, ट्यूबवेल क्यूकर बंद हो गया? के सूत बैठा सी हो? तेल की टंकी तो फुल सै, अर यो कुण मलंग पड़्या सै? मुझे नींद ना आए। अरे तू उरा के कर रहा है? सोण लग रहा, दिसता कोन्या तन्नै? अरे तू सोण की छोड़, यो ट्यूबवेल तैं बंद करया है? मन्नै करया, सोणे कोन्या देवै था, खुट खुट ले रखी थी। अच्छा, तेरे ली खुट खुट में म्हारा पाणी की स्थिति हो जा चाहिए। अच्छा, मेरी लाख रुपया की नींद की अब तो होण लग रही। तू उरे तै चल्या जा, मेरी बात सुण, तन्नै कही ए कण थी, तू म्हारा डेरा आके सोया किसा? क्या है? किसका है वो? अरे म्हारा डेरा सै, म्हारा जामण, म्हारी खाट। अरे फिर के हो गया, सुणता होगा, के दिक्कत है? हैं? दिक्कत भी बताऊं के तन्नै? तेरी 1 मिनट में तार दूंगा मैं। किमे कोन्या तारेगा तू, सोण दे मन्नै। अरे वो न्यू कह रहा कुत्ता तेरी लिहाज, तेरा घर क्यां की, मैं तेरी माँ की शर्म नै डरूं सूं, नहीं मैं तन्नै बता दूं रे 1 मिनट में। कोई शर्म कोनी किसे की, चले यहाँ से। तू चल्या जा उरे तै खड़्या हो के, क्यों मेरे कन्नै हाथ ठुआवै सै? अरे मैं तन्नै कोनी, तेरा घर क्यां जाके सुलटूंगा। जा, कह दे किसे नै, आड़ै सुत्ते हूँ मैं, बुला ल्या, कौन चौधरी है? ए भाई, यो तो अच्छा पीर पाक्या उरे पी की। तो जा, मन्नै सोण दे, जा, मैं ला दूंगा पाणी तेरा। अरे तू खड़्या हो के जा सकै कोनी, नहीं तन्नै इसा लंबा बणा दूंगा मैं, तेरे समझ में कोनी आवैगी। मेरी बात सुन ले, फालतू नहीं। ये आंगली भी मत नहीं दिखा उसके। तू तो खड़े हो। अरे खड़े हो ले। सोण कोन्या देवै तू? तू म्हारा के डोके लेण आया था के उरे? तू मन्नै सोण दे। अरे छोड़ दूं और म्हारी खाट, म्हारा ट्यूबवेल बंद करके म्हारा सोऊंगा, खड़े हो। मन्नै ठावै तू, मन्नै ठावै। कोन्या उठूं मैं, कर ले मेरा के कर रखा। यो सोया। बोल। अरे मैं कर तो के रख के दूंगा। तू मन्नै सोण दे, अर फालतू नहीं, जिस पर जी करे उसनै बुला ले, गाम का चौधरी नै, जा। अरे गाम का चौधरी नै तो के बुला के ल्याऊं, तेरे घर क्यां नै जाके कहनी पड़ी, तेरा मार दूंगा ना तो तेरा जी लिकड़ जाएगा। लोग न्यू कहेंगे, पीवड़ा का मार दी, जी लिकड़ गया, बदनामी भी मेरी। स्टील बॉडी है। अरे तू किसी स्टील बॉडी सै? चल, तू उठ के दिखाइए एक बार स्टील बॉडी तो। कोन्या, मन्नै सोणा है, कोन्या उठता, बोल, बोल, ले, क्या करेगा? उठ गया। किसी स्टील बॉडी सै, गात में जान कोनी, नाम लागदे हांडै सैं लोगां का, गल पड़दे हांडो सो। जा तू। देख, न्यू कहे करें भला का जमाना। अरे, या टेम आ गई, देख, इसका गुंडा का सा मार दूं ना, और इसका जी लिकड़ गया तो भी नाम लागेगा। और इसनै कहे तो के हो सै, इसकी माँ नै जाके कहनी पड़ेगी, शर्म तार की धर रखी सै उरे। मैं बताऊंगा इन्ना। भाभी ए, भाभी, भाभी ए। हाँ। वो छोरा कोन संभाले जाके धरते? के कर दिया छोरा नै भी? के कर दिया? मेरा नाश कर दिया। धानां में पाणी लगाऊं था, ट्यूबवेल बंद करी, उड़ै पी पड़्या सै। ए मेरे मालिक, मैं के करूं? रोज के उलाहणे आण लागे छोरा के तो। अरे उलाहणे ही देखी जा तू, न्यू बता, मैं थमनै कदे सेध्या था के? ना स्याणा, हमनै कदे कोन्या सेध्या। देख, उन मेरा ट्यूबवेल बंद कर दिया, जब उसका मार दूं तो भुंडा, और ना मार दूं तो उन इसी बेइज्जती करी सै मेरी, पूछै ना उड़ै ट्यूबवेल पे। मार के देगा, वो तो मरया पड़्या सै, उसमें बच के रहा सै। बच के रहा सै, मन्नै कोन बेरा भाभी, उसनै तू ठा ल्या बस। आऊं सोमबीर, कड़ै कड़ै तै ठा के ल्यावां उसनै, म्हारी तो जमा रे रे माटी अर पलीत माटी कर दी छोरे नै। इतने रुपये मांगणी आ और रोज डेली घर में, शर्म आण लागी, गली में भी कोन्या लिकड़ने का जी करदा नै, इसा काम कर रखा है छोरे नै। मैं तो कोई ना कोई फांसी खाण नै हो रही सूं। तू एक बात बता भाभी, ईब मन्नै तू न्यू कह, मन्नै के पूछ की जाम्या था के वो तै, म्हारा नुकसान क्यों करे सै? स्याणा, मैं तो किमे नुकसान करदी कोनी, अर ना मैं किमे कहण जो छोड़ राखी छोरे नै। मेरे घर तो सब भुंडा काम हो रहा है, मैं तो इसी कर दी, बोले वो धोबी का कुत्ता आकर ने, घर का ना घाट का। तो एक बात बता, थारा तो जाम गया इसा, अरे तम ही तो भुगतो है भुगतो, हम ही क्यों भुगतां? वो पड़्या कड़ै सै, नू बता दे। अरे उड़ै जामण तळै पड़्या सै, ठा ल्याओ तम ही। ये पिए पड़्या है ना, उसकी उतरेगी तो आपे आ जाएगा उठ के ने। मेरी तो असंग सै कोनी ठा के ल्याण की स्याणा। मेरी बात सुण ले भाभी, पड़्या तो रहेगा, जै उड़ै उसका किमे हो गया अर तड़कै न्यू कह दी, तैं बताई कोनी, मन्नै उलाहणा ना दिए, देख। अर मेरी बात सुण ले भाभी, थारै कानी सोच कै मैं इस घरां कहण आ गया, नहीं मैं उसकै उड़ै मुंह ही मुंह मारूं रे। फेर मखा कोई ना, वा भाभी तो खूब लिहाज की सै। स्याणा, भगवान तेरा भला करै, तेरी औलाद के खेड़े बसो। मैं तो यही बात कहूँ सूं। अर मन्नै तो डर लागै सै, ओड़ै पिए पड़े सै, कदे खोपड़ी पाट जा नै। अर तो इस छोरे नै सा काम कर दिया, हम तो किते मुंह दिखाण जोगे कोना छोड़ राखे नै। खून पी लिया, बेरा कोनी कड़ै तै निखद पैदा हो गया यो थारै। अर मेरी बात सुण ले, कोई बात कोनी, पड़्या सै नै, उठ के आवैगा जिद आ जागा। अर मैं तो फेर भी किमे कोन कहूँ, घर का सूं, उलाहणा दे के रह जांगा। अर कोई न कोई मुंह फोड़ करेगा, न्यू संभाल ल्यो थोड़ा सा, मैं तो न्यू ही कहूँ सूं। मैं कर के सकूं हूँ, न्यू बता। सुत्ते उठां सां ना, उसतै पहले तो चल्या जा सै, बांध के तो राख्या कोन्या जा। या बात भी ठीक कहे तू, लुगाई की जात रहगी, माणस तो होर तो उसका मारर मोई मोई, तू भी के कहूँ इब। इब थारा भाई होंदा तो सौ डिठोरे थे स्याणा, मेरा तो डिठोरा भगवान नै खोस लिया। कोई बात ना, वो न्यू कहे करे जाम गया, उसा भुगतना पड़ेगा। अर चिंता ना करिए, इब तो उड़ै पड़्या सै वो जामण तळै। ठीक सै, मैं कड़ै कड़ै ती छोरे के गारे भरूं, क्यूकर के करूं मैं, मैं किस किस नै जवाब दूं? किसे तै जवाब देण की जरूरत ना माँ, दुनिया नै के बेरा कोनी म्हारे घर में के होण लाग रह्या। माँ तू टेंशन ना करै, जब उसनै अपणी सोच कोन्या तो हम क्यूं उसकी टेंशन लें, अपणे आप आ जाएगा वो। बेटी, छोड़ क्यूकर द्यूं? पेट पाड़ के जाम राख्या सै और उसे कानी आत्मा पड़ी रहे, मन्नै तो टूक भी अच्छा ना लागदा ना। के माँ, नू छोटा दिल मत ना करै, हिम्मत मार, अर हिम्मत मारे काम चालेगा। तन्नै बेरा तो है माँ, तन्नै तो अपणा फर्ज निभा दिया, पर वो तो अपणा फर्ज कोन्या निभा रहा। बेटी, पेट की आग सै, कोन्या आत्मा मानदी। चल तू रोटी खा ले। क्या करै, पेट तै डला भी लिकड़ जा ना, वो भी अच्छा लागै सै। फेर माँ नू काम कोन्या चालै, हिम्मत मारे ते काम चालेगा। आंटी जी। कौन आ गया ये? आंटी जी, नमस्कार जी। नमस्कार बेटा। हाँ जी, कृष्ण का घर है? हाँ, कृष्ण का घर है बेटा। हाँ जी, हम तो कृष्ण नै लोन ले राख्या है। कृष्ण नै लोन ले राख्या है? हाँ। ए, आइए बाहर नै, ए गुंजन। कड़ै जा रहा कृष्ण? कृष्ण का तो बेटा जिसा तन्नै बेरा, इसा ही मन्नै बेरा सै। मन्नै तो के बेरा, मैं तो फोन मिलाऊं, फोन भी बंद सै उसका तो कई दिन हो गया। हाँ, हाँ। फोन फान तो फूट फाट गए भाई। जो बेबे नू को सब ले लोन लाण आळा सूं, क्यूकर के इसे मतलब। हमनै लोन कोन्या लेणा जी। तो हमनै तो कोनी लेणा, कृष्ण नै ले राख्या लोन। अच्छा, ले राख्या सै तेरे पे? हाँ। क्यां का लिया था बेटा? आंटी, ये ग्रुपां में मिलै है नी। हैं? इसका नाम तै ले राख्या, गुंजन इसे का नाम है के? हाँ, गुंजन इसे का नाम सै। इसका नाम तै ले राखे उन्नै 1.5 लाख रुपये। एक किस्त भी कोनी भर राखी। फिर मन्नै तो बेरा भी कोनी जी। साइन तो आपके हो रहे उसके में, आपके साइन बिना तो मिले कोनी। 1.5 लाख रुपये? हाँ। माँ, वो आया तो था कागज लेकर नै, वो बोले इन पर साइन कर दे, और उसमें राशन कार्ड आळा नै मांग रखे हैं। ए, मैं तो गूठा टेक सूं, तन्नै तो माड़ा मोटा अक्षर ज्ञान सै। ए, तू तो नू देख लेंदी, के सै यो? मन्नै ध्यान ना दिया। आंटी जी, ये बात तो फेर करदे रहियो। आपनै नू बेरा है, 1.5 लाख का ब्याज इतना सै, घर बिके पैंडा कोन छूटैगा। बेटा, ढूंढ तो एक दिन बिकणा ए सै, आज ना बिकेगा तो तड़कै बेचणा सै, क्योंकि मांगणिये इतने हो रहे हैं। आंटी, और आळे तो देखे जाएंगे, ये रपिये तो भरणे पड़ेंगे तमनै। और नी इसा काम हो जाएगा, राशन कार्ड में तै नाम कट जाएगा और आधार कार्ड में तै लाल स्याही फिर जाएगी ऊपर को। ना ना जी, इसी बात मत ना कहो। आप एक बात बताओ, रपिये कित तै लेके आओगे? म्हारै खाण तो दाणे भी कोन्या, रोटी खाए भी हमनै 3 दिन हो गए। और वो किमे कमाता नहीं, दारू सुबह पीवै है, अर रात भर, उनका नू ए नहीं बेरा सै कित सै। देखो जी, बात इस तरह है, मन्नै तो थारे गेल किमे बहस कोनी भाई, मेरे खुद के होंदे तो मैं थोड़े दिन पाछे ले लूँ भाई, कोनी आंटी? ये तो बैंक आळे हैं, बैंक आळे तो कोन डटैं, ब्याज का ब्याज लगा, चक्रवर्ती ब्याज समझ देखो तामें। आपके हाथ में आंटी, सब कुछ है जी। उन्नै ले राखे नी रपिये, उनका ब्याज लगा नी, ब्याज के ऊपर ब्याज लागण लग रहा है, अगर नहीं भरोगे तो देख लो फिर। मन्नै तो किमे दिक्कत कोनी, ताम भरो ना भरो। बेटा, घर का ताला मार के बिक जाएंगे बैंक आळे। मन्नै तो देख इतना ज्ञान सै कोनी, इब तू बता सै, तू के झूठ बोलता होगा। देख आंटी, मैं भी गाम मारने लग रहा हूँ, हम तो नौकरी करां भाई। हम जी गरीब आदमी, तो हम पैर पकड़ां आपके। अरे मेरे क्यों पैर पकड़ै? तो हम किधर? मैं तो नौकरी करूं, मैं तो उन्नै ड्यूटी लगा रखी, उसके फलाणा का जाए, ओड़े बिक जूं मैं तो। ए बेटा, हाथ जोड़ के देंगे, करांगे किमे ना किमे तो करना पड़ेगा। आंटी, मैं भी हाथ जोड़ूं, मैं तो गरीब आदमी थारा देखूं भाई ब्योंत। इब नी यो कड़े न करा के ठाया पटकी करके और उसका नी रंदा काट दो, नी अच्छी बात नहीं रहेगी। करना पड़ेगा और उसका बेटा। आप तो मर जाएगा, उन आपका नाम पर भी को ले रख्या, इसका नाम पर ले रख्या है। वो तो मर रहा सै, अर गेल्यां हम मार राखे सां, के छोड़ राख्या सै? चलो ठीक आंटी, आगे सोच लो वो के करना था मन्ने, मैं तो बताना आया था। ठीक आंटी जी। ठीक सै बेटा। कड़ै कड़ै तै रूं छोरे नै मैं, मेरे तो समझ में ना आंदी नै। ए मालिक, मेरी कौन सी परीक्षा ले रहे भगवान? अरे हाँ, ठीक सै, कर द्यांगे। तू वो न्यू करिए, खेत कानी जा नै, इंजन बंद करिए। हाँ, मैं घर ही आ लिया। फिर? सूट किसा लगा? सूट तो ठीक सै, सिंगरना डोलना है पूरा, नहीं उतरा तो। तो और के काम हो लुगाई का? सिंगरना डोलना हो, और कोई नया काम होवे? ना, और तो के नया काम होगा। थाने सुथरी कोनी लागदी के? हाँ, सुथरी लागे, सीधे घूस हूँ, मजाक करूंगा मैं तो। ताम भी इसे मजाक करो। अरे तो कोई अच्छा लागदा होगा, जिदे कहा जांदा होगा। ठीक सै, या बात भी सही। ठीक सै, ये चप्पल कद ले आई है? ये भी इब्बे ले आई। जदे तो कहूँ ताम ध्यान तै कोन देखो। अरे के करूँ, खेतां में उलझा रहूँ हूँ, बाकी ले आगे ध्यान रखूँ, सुथरी रखे। चंपा ए। ले, कह तो दे सै, कृष्ण आली माँ रुक्के मारे, दोफारा में बता या के लेण आई सै। अरे देखण नै तन्नै कड़ै टेम सै, जिद्दे तो माणस के सौ लायक हूँ सै। चंपा। हाँ बेबे। आजा भाभी, आज तो दोफारा में बड़ा चक्कर मारा। राम राम देवर। बैठ जा। बैठ जा। आ यार, पीढ़ा पाढ़ा ले दे बेबे, उस पर बैठ जाएंगे मैं तो। कि मैं नहीं, मैं बैठ जा, मैं बैठ जाऊँ इधर। आज दोपहर में किसके गेड़ा मारे? बेबे, के बताऊं, मैं मुसीबत में आई सूं। उल्टे लाग रहे मेरे चारों ओर तै। अर देवर, हाथ जोड़ के कहूं सूं। तो हाथ क्यों जोड़े सै? मैं बहुत उम्मीद लेके आई सूं, अर मन्नै निराश मन्नै करके भेजी। इसी के बात होगी बेबे? मैं के बताऊं बेबे, घर नै मांगणिये छड़दम तारण लाग रहे हैं। एक जा दूसरा आ जा, दूसरा जा तीसरा आ जा। खराब माटी हो रही है देवर जमा। अर देखे, तेरे पाँव पकड़ूं एक तो सूं। रोवा ना, हाथ ना जोड़े। इज्जत बचा ले। न्यू कर दिया, अच्छी कोन लागेगी, हाथ तो सीधा कर ले। पाणी ल्या दूं, जमा गर्मी में आई है। ना बेबे, पाणी रहण दे, हलक तै नीचे जिब उतरेगा, जिब किमे एहसास हो जाएगी। देवर, 1.5 लाख तो फाइनेंस पै ठा राखे सै, मन्नै तो बेरा भी कोनी के हो सै वो। 1.5 लाख है? 1.5 लाख। देख, मैं तो मखा 1000-2000 खातर आई। अर 30,000 उसपै नफे पे ले रहा सै। ऐ बेबे, इतना कर्जा चढ़ा लिया था हमने तो। पीवे सै अर उड़ावे सै। और इब के उसने बेबे ब्याह दी, हैं, अक घर बना लिया, करके लिया, कोई आना श्याना भी कोनी घर में, खर्चा के सै इब्बे। जमा ए माड़ा काम होया बेबे। माड़ा की एक बात बता मन्नै भाभी, कोई 2-4 हजार ताई की भी बात हो न, तो कोई आंट कोन थी, इतने पीसे। देवर, देखे, बहुत आस लगा के आई सूं, अर तेरे पायां में लत्ता गेरूं सूं, मेरी इज्जत बचा ले, मेरी जात खराब होण लाग रही सै जमा। दे बेबे, न्यू ना करे, दे दियो जी, के बात हुई, कोई बात नहीं। तू एक बात बता, तैं तो हाँ भर ली, लत्ता गेरी, पीसे आवैं उसके, यो पीसा का मामला सै। के बात होगी तो तार देगी ओड़ा ओड़ा। देखे देवर, मैं सारे गाम में किसे पे भरोसा कोन्या मन्नै, मन्नै तेरे पे विश्वास था तो मैं तेरे धोरै आ गई। बात विश्वास की कोनी भाभी, एक बात बता, आज मैं इतने पीसे ठा के तन्नै दे दूं, तड़कै कड़ै तै देगी उल्टे? मैं चाहे मैं ढूंढ बेच के दूं, मैं तेरे रुपये दूंगी, हाथ जोड़ के दूंगी, ब्याज रुपया दूंगी तेरा। मेरी जात बचा ले, जात खराब होण लाग रही है। मेरी दो आंगल की बहू, मेरे पै उसका रोना कोनी देख्या जांदा नै, वो दिन रात रोवै सै। ए भाभी, तेरी जात तो मैं डांट दूंगा, पीसे तो के बेरा मैं दे दूंगा, फिर मेरा भी तो क्यूकरे पेटा भरे, मन्ने भी तो किमे यो चाहिए, तड़कै आठ लाग जा। स्याणा, मैं तो इतनी कर सकूं, ढूंढ के रजिस्ट्री धर ले। मैं तो देख, मेरे पास तो आखिरी हथियार भी है, और कोनी किमे। स्याणा, जे बात इतनी कहण लाग रही है, तो दे दो इन्ने रुपये, तार देगी होळा होळा, के बात होगी? देख, पीसे तड़कै उतरे ना उतरे, देख रजिस्ट्री तो तू नू ना सोचिए, बेईमाना में लियूं। देख, आपकी सेफ्टी खातर लेणी पड़ेगी। रजिस्ट्री दे दिए, पीसे दे दूंगा। वो बालक भी तेरे सै। अरे मेरे तो सै, मन्ने मेरे कानी भी देखणा सै। न्यू तेरी अर म्हारी इज्जत न्यारी कोन्या, जब तू समझे ना, तो तेरे बालक सै वो। हाथ जोड़ के ना प्रार्थना सै तेरे ते, मेरी जात बचा ले, ना स्याणा मन्ने गोली खाणी पड़ जाएगी, सच्ची बताऊं तन्ने। मेरी बात सुण ले भाभी, इतने पीसे के घर ही पाए करैं सैं के, इब देखूंगा 50 पड़े सैं, 60 पड़े सैं, के बेरा लाख का लोआ लाग जाए, वो तो दे दूंगा, बाकी बैंक में तै ल्या के दूंगा तन्ने तड़कै परसूं। देवर, तड़कै परसूं की मतना कहवै, या तो आज करणा पड़ेगा तन्ने काम। अरे ब्याज का ब्याज लागण लाग रहा है, ना तो भीड़ी धरती हो जाएगी, तो के कित्ते बड़न का राह कोनी ने। मेरी बात सुण भाभी, मैं के तन्ने गलत कहूँ सूं, इब घर ही पड़े सैं, वो तो मैं दे दूंगा। इब बैंक का भी टेम हो लिया, खड़े पैर के कर दूं? स्याणा, जात खराब हो जाएगी। ए बेबे, एक दिन में किमे कोनी होंदा। तू एक बार तो ल्या के देखिए, कई पड़े सैं घर ही, जा देख के भीतर। ठीक सै, ल्याओ। क्या करें, कोई किसे के बुरा जाम जा अर बुरा आ जा, किते ना काढ़्या जावे। अर मेरे तो कूख ते इसा जन्म गया, मैं कड़ै काढूं इसने? कोई बात कोनी, तो तू चिंता ना करे, बैंक के बंद होया होगा, गाम में तो मेरा व्यवहार कोनी मरया सै, किमे पड़े सैं उतने ठीक सैं, बाकी तन्ने ल्या के दूंगा सांझ ते पहली। मन्ने तो बिराणी जाए की भी जिंदगी खराब कर दी ल्या के। ये तो 60,000 सैं, जै इनमें तै एक बार आज काम चालता हो तो ले जा, और नहीं तो शाम ताई तन्ने सारे ल्या दूंगा। इनमें तो देवर ना काम चालै। सांझी दे दिए फिर अगले ने इकट्ठे, इतना और ल्या दूंगा मैं किसे कानी। देखे, इतना एहसान और कर दे, घर कानी आ जाइए। मेरे तो गोडे जवाब दे रहे हैं, मेरे पे तो चाल्या जांदा सै कोनी। तू चिंता ना कर, मेरे कन आया जागा ना तो ठीक सै, नहीं चंपा ने भेज दूंगा या तेरे घर ही पहुंचाया होगी। ठीक सै देवर, भगवान तेरा भला करे। ये तो धर दे एक बार फिर। अरे बेबे, इतनी चिंता ना करे, खामखाई कड़े दिमाग हल जाएगा बिना काम। चिंता तो बेबे सै, मैं तो कोई दिन में जाण आली सूं लाकड़ियां में, मन्ने दीख गया ढंग। इसी माड़ी ना बोले, किमे कोनी होंदा, सब्र राख थोड़ा। माड़ा मन ना करे करे, नू के तै किसे के काले चाब राखे सैं के, तेरे भी सुथरे आओगे। मन्ने काले चाब राखे हैं। किमे काले कोन चाब राखे,